बढ़िया है। हाँ, बहुत अच्छा है। इमली थोड़ा ज़्यादा हो गया। नहीं, खट्टा मीठा अच्छा है। खट्टा मीठा अच्छा है, तुम खाया नहीं ना, इसके लिए तुमको लग रहा है। पानी पूरी ಇದಂತ ಪೂರಿಯಾ ಅಲ್ಲಿ ಪಾನಿ ಉಂಟು ಇಲ್ಲಿ ಪೂರಿ ಉಂಟು ಪಾನಿಪುರಿ की साजना की थी आज के दिन। आज के दिन मतलब जैसे कहो कि सिक्का, जैसे हम इस धर्म में आए ये, हाँ, तो ये धर्म आज का ये जन्म था। आज के दिन गुरु गोविंद सिंह जी ने अमृत छिका के सिख का ये रूप, ये शक्ल ये जो है तैयार की थी। जैसे जब ये हिंदुओं में ऐसे अत्याचार हुआ ना दिल्ली में, तो जहाँ गुरु तेग बहादुर हमारे नाम। ಹಲೋ ಮಾತೆರೆಗಳ ಒಡಲ್ದಿಂಜಿನ ಸೋಲ್ ಮೇಲೆ ಕೊಡೊಂಜಿ ವಿಡಿಯೋಗು ನಿಕ್ಲೇನ ಮಾತೆರೆಲ್ಲ ಆತ್ಮೀಯವಾಯಿ ನಂಚಿನ ಸ್ವಾಗತ ಮಲ್ತೊಂದಿಲ್ಲ ಇನ್ನಿತ ವಿಡಿಯೋ ಏನ ಹಾಕೊಂಡು ಪಂಡದ ಒಂಚೂರು ಮಿಕ್ಸ್ ಆದ ಹಿಂದಿ ಬೊಕ ತುಳು ಕನ್ನಡ ಪೂರ ಮಿಕ್ಸ್ ಆದ ದಯ ಪಂಡದಲ್ಲ ಮೂಲು ಪಂಜಾಬ್ ದಾಖಲು ಉಲ್ಲೇರ ಅಂಚನೆ ನಾರ್ತ್ ದಾಖಲು ಉಲ್ಲೇರ ಮಾತಿರಲ್ಲ ಸೇರಂದು ಮಲ್ಪಂಚ ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್ ಏನ ಮಾತಾ ಉಳ್ಳು ಸ್ಪೆಷಲ್ ಏನ ಪಂಡದ ಮೂಲು ಪಾನಿಪುರಿ ಬಾರಿ ಸ್ಪೆಷಲ್ ಆಯ್ನ ಪಂಜಾಬ್ ದಾಖಲೇನ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಐತಂದ ಪಾನಿಪುರಿ ಸ್ಪೆಷಲ್ ಆಯ್ನ ಸೊ ಏರ್ ಮಾತ್ರ ಚಾನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ಪಲೆ ಅಂಚನೆ ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಕ್ಲಿಕ್ ಮಲ್ಪಲೆ. अंचनी ऐन मलदेर पंड आज चोले चोले one by one, one spoon like this. So he will. अवेरदु ओक प्रसाद मलदेरू ಒಂದು प्रसाद स्वीट अंचने ಒಂದು सलाद चोले बनाया। उसके बाद पूरी है, चोले पूरी, चोले भटूरा भी कह सकते हो, और ये प्रसाद है भगवान का, वापस सलाद है। उसके बाद पानी पूरी रहेगा। देखिए लोग सब लोग आ गया, तो बहुत ज़्यादा लोग हैं आज, तो ऐसे पानी का सब कुछ है यहाँ पे, और रागन्ना भी है यहाँ पे। तो सब लोग आ गया तो प्रसाद के लिए आप यहाँ पे बैनर्स दे सकते हैं, पंजाबी फेस्टिवल बैसाखी करके। तो हर साल में यहाँ पे ये प्रोग्राम होता है, तो नए साल का सेलिब्रेशन ये लोग बनाते हैं, पंजाबी फ्रेंड्स लोग मिलके ये सेलिब्रेशन बनाते हैं। लेकिन ये साल में भी बनाया, तो ये लोग का 2 प्रोग्राम होता है, एक गुरु नानक जयंती। तो देखिए और भी लोग आएगा, तो और भी बहुत लोग, मेरे ख्याल से 300-400 लोग तक आ सकते हैं, उतना ऑर्गेनाइज ये लोग को बनाया, तो उतना आ सकते हैं। आप देख सकते हो यहाँ पे सब उधर अभी स्टार्ट नहीं हो गया, इसीलिए उधर बैठा है। तो थोड़ा टाइम के बाद अभी स्टार्ट हो गया, लंगर अभी स्टार्ट हो गया। तो सब लोग को देखिए अभी लाइन में खड़ा रहेगा, सब लोग आ गया। भगवान का प्रसाद है, जो प्रसाद लेने के लिए सब लोग को आ गया। तो हम लोग को यहाँ से देख सकते हो। ಯಾರಿಗೆ ಲೊಕೇಶನ್
ಇಲ್ಲಿ ಮಾತೆಲ್ಲ ಲೈನ್ ಹೊಂದಿದ್ದಾರೆ ಪ್ರಸಾದಕ್ಕೋಸ್ಕರ. ಅಂಚನೆ ಚೋಲೆ ಪೂರಿ, ರಾಗಣ್ಣ ಹೇಗುಂಟು ಊಟ ಸೂಪರ್ ಆಗಿದೆ. ಹೌದಾ? ಪೂರಿ ಚೆನ್ನ ಮಸಾಲ ಚೆನ್ನ ಮಸಾಲ ಸೂಪರ್. ಮತ್ತೆ ಇದು ಸ್ವೀಟ್ಸ್ ಚೋಲೆ ಪೂರಿ. ಇದು ಪ್ರಸಾದ ಅಲ್ಲ? ಪ್ರಸಾದ ಪ್ರಸಾದ ಅಲ್ಲ ಪ್ರಸಾದ ಹೌದು. ಪ್ರಸಾದ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವ್ರ ಪ್ರಸಾದ ತರ ಅಲ್ಲ? ಒಳ್ಳೆ ಆಗಿದೆ, ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಸೂಪರ್. ಇದೇ ರೀತಿ ಮಾಡ್ತಾ ಇರಲಿ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಸಹ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ತುಂಬಾ ಜನ ಆಗಿದೆ ನೋಡಿ, ತುಂಬಾ ಜನ ಬಂದಿದ್ದಾರೆ ನೋಡಿ. ಆ ಕಡೆ ತೋರಿಸಿ ಕ್ಯಾಮರಾ ಅಲ್ಲಿ ತುಂಬಾ ಜನ ನೋಡಿ, ತುಂಬ ಜನ ಇದ್ದಾರೆ. ಜನ ಮಸ್ತು ಇರ್ತಲ್ಲ, ಇತ್ತಪುರ ಬರೋದಿಲ್ಲ ಜನ ಮಸ್ತ್ ಜನ ಇಲ್ಲರು. ಒಂದು ನಾರ್ತ್ ದಾಗಲ್ಲ ಪಂಜಾಬಿ ಕಮ್ಯುನಿಟಿ ಇಸ್ರೇಲ್ ಮೊಕಲ್ನ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಒಂದು ಇಂಚ ನಡ್ತೊಂದೆ ಒಂದು ಲಾಸ್ಟ್ ಇಯರ್ಲ ಇತ್ತು ನೇರು ದುಂಬುಲ ಇತ್ತು ಪೂರ ಇಂಚ ಏನು ಮಾತಾಡ್ತೆ ಎಲ್ಲ ವಿಡಿಯೋಲೇರು ಪೂರ ಇನ್ನಿತ ದಿನ ಮಕ್ಕಳು ಬರ್ತದ ಮೂಲು ಪ್ರಸಾದ ಪೂರ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿಕೊಡು ಬೊಕ್ಕ ಇಂಚಿನ ಮಕ್ಕಳನ್ನ ಒಂದು ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಎಲ್ಲ ನಡಕೊಂಡು ನಾತೆಲ್ಲ ಬರೋದು. ತುಲಿ ಮಾತಿರ್ನಲ್ಲ ವನಸ ಒಂದುಂಡು ಮಾತಿರ್ಲ ದೊಂಬುಡು ಕುಲೊಂದು ದಯಪಂಡ ವೆದರ್ಲ ಒಂಚೂರು ಕೋಲ್ಡ್ ಉಂಡು. ಸೊ ವೆದರ್ ಕೋಲ್ಡ್ ಇತ್ತು ಅವರೆಲ್ಲ ಆಯ್ ಕಡೆ ದೊಂಬುಡೆ ಕೊಲ್ಲೋದು ಪಾರ್ಕ್ ಒಂದೊಂದು ಪಿಕ್ನಿಕ್ ಲೆಕ್ಕಲ್ಲ ಅಂಡು ಮೆಕ್ಲೆ ಅಂಚನೆ ತುಲಿ ಮುಲ್ಪಪುರ ಟೆಂಟ್ ಪಾಡ್ದೇರು. ಸೊ ಮಾತಿರ್ಲ ಕುಲೊಂದು ಫುಡ್ಡು ಎಂಜಾಯ್ मलतोंदुलेरे. सब लोग को एंजॉय कर रहे हैं क्योंकि थोड़ा ठंडी भी है, इसीलिए सब धूप में बैठ के देखिए आप यहाँ पे देख सकते हैं सब लोग को धूप में बैठ के खाना खा रहे हैं, भगवान का प्रसाद ले रहे हैं क्योंकि थोड़ा ठंडी भी है उसकी वजह से सब धूप में बैठ के सो भगवान का प्रसाद को ले रहे सब लोग को. देखो ये आदमी पूरी. ए भाई आप क्या बनाया आज? ये सारा भाई बनाया ना. हाँ सब कुछ आपने बनाया. ये पक्का टिकटॉक पे. हाँ सो और क्या पानी पूरी है ना. पानी पूरी भी है. है. इसके बाद पानी पूरी मिलेगा. पानी पूरी है ना. हाँ आइए. देखिए ये हमारा दोस्त है दुर्गा. तो आज टेस्ट करेगा कैसा. हाँ अभी खाना खाए तो पता चले कैसा बना. बनाने वाला दूसरा है. हाँ बना दूसरे का नाम नहीं बनाया. नहीं अरे यार. सब लोग मिल के बनाते हैं, सब लोग को प्रसाद है ना, सब लोग को मिल के बनाते हैं. अभी खाना खा रहे हैं सब लोग मिल के. एक में हाँ ಪಗಡಿ हाँ. ಮುಂಚೆ ಬದುಕೋದ. नमस्ते भाई. आज हम लोग को कौन सा फेस्टिवल बना रहे हैं यहाँ पे? आज हमारा ना ये 10वें गुरु गोविंद सिंह जी का ये ना होता है, जैसे खालसा दिवस होता है. आज के दिन ये सिख कौम जो जैसे पगड़ी बांधती है, अमृत छका के गुरु गोविंद सिंह जी ने और एक सिख धर्म की साधना की थी आज के दिन. आज के दिन मतलब जैसे कहो कि सिख का जैसे हम इस धर्म में आए ये. हाँ तो ये धर्म आज का ये जन्म था. आज के दिन गुरु गोविंद सिंह जी ने अमृत छका के सिख का ये रूप ये शक्ल ये जो है तैयार की थी. जैसे जब ये हिंदुओं में ऐसे अत्याचार हुआ ना दिल्ली में, तो जहाँ गुरु तेग बहादुर हमारे नवें पातशाह थे, तो जब भी हिंदू धर्म बचाने के लिए दिल्ली उनका ये शीश अलग किया गया, तो हिंदू को बचाने के लिए ये गुरु तेग बहादुर जी यहाँ शहादत दी और हिंदू धर्म को बचाया. तो जब ये सारा कांड हुआ तो गुरु ये हमारा एक सिख थे बाबा जीवन सिंह करके, तो वो वहाँ मौजूद थे. वहाँ मौजूद थे तभी तो गुरु गोविंद सिंह जी पूछे कि भाई जब भी ये ऐसा पिताजी का शीश अपने धड़ से अलग हुआ तभी कितने अपने हिंदू और कितना सिख था, सिख कितना था. तो बोले कि सिख की कोई ऐसे शक्ल दिखाई नहीं दे रही थी कि हमें पता नहीं चलता था कि सिख कौन है यहाँ. तो गुरु गोविंद सिंह जी तभी 9 साल के थे. तो गुरु तेग बहादुर जी का शीश जब ये अलग हुआ तो बोले कि पहचान में नहीं आ रहे थे कि सिख कितना था. तो गुरु गोविंद सिंह जी बोले कि मैं सिख की एक शक्ल ऐसा आकार ऐसा कर दूंगा कि लाखों में करोड़ों में एक ही सरदार खड़ा होगा तो वो पहचाना जाए. तो आज के दिन, आज बैसाखी के दिन उन्होंने ये सिख धर्म की साधना की, खालसा पंथ का जन्म हुआ और इसी वजह से ये बैसाखी का दिन जो है आज मनाया जा रहा है. ನಮಸ್ಕಾರ. ನಮಸ್ಕಾರ. ಎಂಜೋಲಾರೆ इधर बतना बतनाते आज क्या है यहाँ पे, क्यों आया?
नहीं है हिंदी नहीं है भाई कन्नड़ है कन्नड़ा और तुलु हिंदी नहीं आता है फिर आपसे पूछ के क्या फायदा है हिंदी तो नहीं आता आपको नहीं भैया चलिए ठीक है आपको हिंदी सिखाएगा फिर बात करेगा देखो अनिल पांडे जी आ गया एक सनातन एक शक्ति का अध्यक्ष प्रेसिडेंट और रामन्ना भी है सतीश अन्ना लक्ष्मण अन्ना हरीश अन्ना लोकेश अन्ना सब लोग आ गया और कौन कौन आने को मालूम नहीं देखिए सब लोग को खाना खा रहे हैं कमेटी की तरफ से नमस्ते नमस्ते देखिए लाल भाई जा गया तो पंजाबी स्टोर का मालिक इतना अच्छा नहीं है फिर भी मैं कोशिश कर रहा हूँ और सबको इनवाइट है इधर सबको ये लंगर है लंगर में सब कोई एक ही है सब लोग आ सकते हैं इधर कोई बात नहीं और धन्यवाद राजू भैया आपका सब लोगों का धन्यवाद जो आए हैं आप इधर ये हमारे भाई साहब हैं इनको करीब 30 साल हो गए हैं यहाँ पर बैसाखी का त्यौहार आप मनाते हैं और बढ़िया धूमधाम से मनाते हैं कैसा लगता है आपको बहुत बढ़िया हमारे भारत के अभी यूपी बिहार से बहुत लोग आ गए हैं पंजाब के तो चलो है ही हैं गुजरात केरला सारे भाई आए हैं बहुत अच्छा लग रहा है सबको लंगर की और सबको पानी पानी देखो सतीश अन्ना आ गया ग्लैडिस मैडम आ गया सतीश अन्ना भी आ गया क्यों अन्ना लेट आ गया ये खाना लेके जाने के लिए तैली मत फेंको बाद में लेके जाने के लिए उनके लिए ಓಕೆ ಏನು ಮಾತೊಂಡಿ ಸಲಾಡ್ ಚೋಲೆ ಸ್ವೀಟ್ ಪ್ರಸಾದ शीरा सीरा प्रसाद चाइनीज सलाद चाइनीज सलाड बोल के स्पेशल है इधर ಚೈನೀಸ್ ಸಲಾಡ್ स्पाइसी ಸ್ಪೈಸಿ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ರಾಗಣ್ಣ ಇವರು ಲೋಕೇಶ್ ಅಣ್ಣ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಸತೀಶ್ ಅಣ್ಣ ಹಿಂದೂ ಕಮ್ಯುನಿಟಿ ಇಸ್ರೇಲ್ನ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಸತೀಶ್ ಶೆಟ್ಟಿ ಕಿನ್ನಿಕೋಳಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಏನ್ ಚಲ್ಲಾರೆ ಸೌಖ್ಯ ಇದೆ ಅವು ಏನೇ ಚೈನೀಸ್ ಸಲಾಡ್ ಖಾರ ಉಂಡು ಮಾತ್ರ ಗ್ಲಾಸ್ ಆಟಿದ್ದೆ ఒక మేరీ సతీష్ అనే మేరీ ఇంక్లేన గణపతి ఆదిపు దీపావళి ఆదిపు ವೈಕಲ ಅಡಿಗೆದ ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟ್ ಮೇರ್ನ ಪ್ರತಿಯೊಂಜಿಲ ಎ ಟು ಝೆಡ್ ಮೇರಡ ಪಂಡ್ರೆ ಇಜ್ಜೆ ಖಾಲಿ ಸತೀಶ್ ಅನ್ನ ಪಂಡ ಯಾವುದು ಪ್ರತಿ ಒಂಜಿದ 17 ಮನೆ ವರ್ಷ 17 ವರ್ಷದಿಂಚಿ ಮೇರೆ ಗಣಪತಿ ಉಲ್ಲೇರು ಅಂಚದ ಮೇರ್ನ ಒಂಜಿ ಅಡಿಗೆದಲ್ಪ ಮೇರೆ ಉಲ್ಲೇರು ಪಂಡದಂಡ ಎಂಕ್ಲೆನ ಸಮಿತಿ ದಕ್ಲೆಗೆ ದಾಲ ಟೆನ್ಷನ್ ಇಜ್ಜಿ ಸತೀಶ್ ಅನ್ನ ಅಲ್ಪ ಉಲ್ಲೇರಿಗೆ ಅದೇ ಪ್ರತಿಯೊಂದು ಈ ಸರಿ ದೀಪಾವಳಿ ಪ್ರತಿ ಒಂಜೆಟ್ಲಾರ್ನ ಪಂಡ್ರೇಜಿ ಅಂಚಿತ್ನ ಒಂಜಿ ಎಡ್ಡೆ ಒಂಜಿ ದೇವೇರನ ಪ್ರಸಾದದ ಒಂದೆಟ್ಟು ಮೇರ್ನ ಒಂಜಿ ಸೇವೆ ಭಾರಿ ಪೊರ್ಲುದ ಸೇವೆ ಸೊ ಆರ್ಲ ಉಳ್ಳೇರು ತುಲೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ಗಳ ಬರ್ಪೇರು ಐಟ್ಲ ಸ್ಪೆಷಲ್ ಏನೇ ಗೊತ್ತುಲೆ ಸೊ ನಮ್ಮ ಜವನಿಯರು ಪ್ರತಿಯೊಂದು ಬರ್ಪೇರು ಸೊ ಅಂಚದ ಮೆಕ್ಲು ಮಾತ ಒಂದೆಟ್ಲ ಒಂಜಿ ಗುರುತಿಸದಿರ ಖಾಲಿ ಒಂಜಿ ರಡ್ಡೆಗೆ ಬರ್ಪುನ ಅಂದತ್ತು ಪ್ರತಿಯೊಂದು ಎಕ್ಲ ಬತ್ತದು ಸಹಕಾರ ಮಲ್ಪೇರು एक मिनट इधर एक मिनट फोटो भी खींचनी है ಒಂದೇನೆ ಪೂರಿ ಅದೇ ಇದೆಂತ ಚೋಲೆನಾ ಒಳ್ಳೆ ಉಂಟು ಮತ್ತೆ ಹೇಳಿದ್ರ ಉಂಡು ಹೋದ ಕೊಂಡು ಹೋದ ಅಂತ ಅದು ಬೇಡ ನಾವು ಹೇಳಲ್ಲ देवजी यूट्यूबर
बाजी आइए, आगे बढ़िए, आगे बढ़ो। ಏನೇ ಪಾನಿಪುರಿ ಸರ್ ಮೈನ್ ಇಲ್ಲ ಪಾನಿಪುರಿ ಇದೆಂತ ಪುರಿಯಾ ಅಲ್ಲಿ ಪಾನಿ ಉಂಟು, ಅಲ್ಲಿ ಪಾನಿ ಉಂಟು, ಇಲ್ಲಿ ಪೂರಿ ಉಂಟು, ಪಾನಿಪುರಿ. ಎಂಚುಂಡು ಪಾನಿಪುರಿ ಎಂಚುಂಡು ಆ ಏನು ಎಂಚುಂಡಿ ಹುಳಿ ಖಾರ ಪುಲಿ ಖಾರ ಪಾನಿಪುರಿ ತಿಂದಾರೆ ಎಂಚುಂಡು ಭಾರಿ ಸೋಕಾತದು ಸೂಪರ್ ಎಡ್ಡೆ ಟೇಸ್ಟ್ ಏನ ತಿನ್ಪುನು ಪಾನಿಪುರಿ ಪುಲಿ ಪಾನಿಪುರಿ ಪುಳಿ ಪುಲಿ ಪುಲಿ ಸ್ವೀಟ್ ಇಜ್ಜಾ ಸ್ವೀಟ್ ಕಮ್ಮಿ ಉಂಟು ಪುಲಿ ಜಾಸ್ತಿ ಹಾಂ ಸ್ವೀಟ್ ಕಮ್ಮಿ ಉಂಟು ಪುಲಿ ಜಾಸ್ತಿ ಉಂಟು ಏನೇ ಕೆಡ್ಡೆ ಪಿತ್ತದಾಕ್ಲೆ ಬರೋ ಬಾರಿ ಇಡ್ಡ ಪಿತ್ತ ಅಂಜ ಸೊ ಪಾನಿಪುರಿ ಬಾಡಿ ಬಾಡಿ कैसे है अच्छा है मस्त बढ़िया है, हाँ बहुत अच्छा है. इमली थोड़ा ज़्यादा हो गया नहीं खट्टा मीठा अच्छा है. खट्टा मीठा अच्छा है तुम खाया नहीं ना इसके लिए तुमको लग रहा है ಇದಾರೆ ಬಲಿಪುನು ವಿಡಿಯೋ ಬರ್ಚಾ ಬಲಿಪುನಿ